ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಶ್ರೀ ನೃಸಿಂಹದೇವರು ವೈಶಾಖ ಮಾಸದ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷದ ಚತುರ್ದಶಿಯಂದು ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಅವತಾರವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡರು ಅಂದರೆ ಇಂದು ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿ ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿಯ ಈ ದಿನ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾದ ಸಿದ್ಧಿಯೋಗ ಬಂದಿದೆ ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ನೃಸಿಂಹ ಮಂತ್ರವನ್ನು ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳೋಣ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಮೂರು ಹೊತ್ತು ಕೇಳಿದರೆ ತಾಪತ್ರಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ದಟ್ಟ ದರಿದ್ರತೆಯೂ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ನವಗ್ರಹ ದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಜೀವನಕ್ಕೆ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಕಾಮಿತ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ ಇನ್ನೊಂದು ಫಲವೆಂದರೆ ಈ ಮಂತ್ರ ಭವೌಷಧದ ರೀತಿ ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತದೆ ಅಂದರೆ ಇದರ ಅರ್ಥ ಈ ಮಂತ್ರ ಸಾಂಸಾರಿಕ ದುಃಖಕ್ಕೆ ಔಷಧಿಯ ರೀತಿ ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತದೆ ಎಂದು ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಯಾರಿಗೆ ಉತ್ತಮ ಸುಖ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಎಂದು ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಪ್ರಶಾಂತ ಮನಸಂಭನ ಯೋಗಿ ಉಪೈತಿ ಸುಖಾಂತರಂ ಬ್ರಹ್ಮಭೂತಮ ಕಲ್ಮಷಂ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಪ್ರಶಾಂತ ಚಿತ್ತನು ರಜೋಗುಣದಿಂದ ಮುಕ್ತನು ನಿಷ್ಪಾಪನೂ ಬ್ರಹ್ಮೀಭೂತನೂ ಆದ ಈ ಯೋಗಿಗೆ ಉತ್ತಮ ಸುಖವು ದೊರೆಯುತ್ತದೆ ಎಂದು ಭಕ್ತರೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಓಂ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೇ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ श्रीमन् नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन्नृसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् ऋसिंह विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय श्रीमन् नृसिंह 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 विभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय